सगळ्यांकाय नमस्कार. इतले दिवस तुम्ही श्लोक फुल प्रॅक्टिस केला म्हणावं लागता. सुरवे दिवस हांव ಸ್ವಲ್ಪ स्लो वेल्ले, दोन्ही दिवस ಸ್ವಲ್ಪ फास्ट केल्ले. कालचे एपिसोडांतू अनेक ಸ್ವಲ್ಪ फास्ट म्हळ्यार एक 24 की 25 श्लोक काली एक दिवसान कंप्लीट जाला आसा. हांव कशी कसं लायक वर्तास म्हणून सांगल्यार तुम्ही स्टार्टिंग तुला ಸ್ವಲ್ಪ स्लो आशिल्ल्याची प्रॅक्टिस करता करता ಸ್ವಲ್ಪ तुम्ही क्विक जावका, ಸ್ವಲ್ಪ उच्चार फास्ट कोरका, दोन्ही तुमकां येवका म्हळ्यार खातीर जावन ಸ್ವಲ್ಪ श्लोक चड केल्ले. आज पळया आनी वरलाल श्लोक आजी जल्लार लायक तुम्ही कितले स्पंदन करताची तितले फास्ट हें वता आनी चड वेळ उरलेना. आयचे स्टार्ट करता आसा हांव काली भक्तवत्सलः ते जलाला सुवर्णवर्णो हेमांगो ते तुलान आज ते तुलान प्रारंभ समनामा. सुवर्णवर्णो हेमांगो वरांगश्चंदनांगदी वीरः विषमशून्यो घृताशीरचलश्चलः सुवर्णवर्णो हेमांगो वरांगश्चंदनांगदी वीरः विषमशून्यो घृताशीरचलश्चलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृक सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः अमानीमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृक सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः तेजो वृषोद्युतिधरः सर्वशस्त्रभृतांबरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः तेजो वृषोद्युतिधरः सर्वशस्त्रभृतांबरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुः चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावः चै चतुरात्मा चतुर्भावश्च म्हणस चतुर्भावः म्हणली कुडले ते शकार वता ते मुखारी उपास चतुर्वेद म्हणता.
चतुर्भावः म्हणून सांगले आम्ही. तर नेक्स्ट कशी आहेत म्हणारी चतुर्वेद विदेकपात. चतुर्मूर्तिर्चतुर्बाहुः चतुर्व्यूहश्चतुर्गतिः. चतुरात्मा चतुर्भावः चतुर्वेद विदेकपात. विदेकपात त म्हणा शब्द सम ऐकू का असं. समावर्तो निवृत्तात्मा. दुर्जयो दुरतिक्रमः. दुर्लभो दुर्गमो दुर्गो. दुरावासो दुरारिः. समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः. दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः. शुभांगो लोकसारंगः. स्तुतन्तुस्तन्तुवर्धनः. इंद्रकर्मा महाकर्मा. कृतकर्मा कृतागमः. शुभांगो लोकसारंगः स्तुतन्तुस्तन्तुवर्धनः. इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः. उद्भवः सुन्दरः सुन्दो. रत्ननाभः सुलोचनः. अर्को वाजसनः शृंगी. जयन्तः सर्वविजयी. उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः. अर्को वाजसनः शृंगी जयन्तः सर्वविजयी. सुवर्णबिन्दु रक्षोभ्यः. सर्वभागीश्वरेश्वरः. महाहृदो महागर्तो. महाभूतो महानिधिः. कुमुदक त्या सगळे जैन नमा. सुवर्णबिन्दु रक्षोभ्यः सर्वभागीश्वरेश्वरः.
महाहृदो महागर्तो महाभूतो महानिधिः महारथो महागर्तो महाभूतो महानिधिः महारथो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदकुन्दरकुन्दः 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 पर्जन्यः पावनो निलः पर्जन्यः पावनो निलः पर्जन्यः पावनो निलः अमृतांशोऽमृतवपुः अमृतांशो मृतवपुः अमृतांशो मृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सर्वज्ञः सर्वतोमुखः सर्वज्ञः सर्वतोमुखः कुमुदकुन्दरकुन्दः पर्जन्यः पावनो निलः कुमुदकुन्दरकुन्दः पर्जन्यः पावनो निलः कुमुदकुन्दरकुन्दः पर्जन्यः पावनो निलः अमृतांशोऽमृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः अमृतांशो मृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः अमृतांशो मृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुव्रतः सिद्धः सुलभसुरतसिद्धः सुलभसुरतसिद्धः शत्रुजिच्छत्रुतापनः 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 न्यग्रोधोदुम्बरोऽश्वत्थः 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 चाणूरान्ध्रनिषूदनः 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 सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजिच्छत्रुतापनः सुलभसुरतसिद्धः शत्रुजिच्छत्रुतापनः सुलभसुरतसिद्धः शत्रुजिच्छत्रुतापनः न्यग्रोधोदुम्बरोऽश्वत्थः चाणूरान्ध्रनिषूदनः न्यग्रोधोदुम्बरोऽश्वत्थः चाणूरान्ध्रनिषूदनः न्यग्रोधोदुम्बरोऽश्वत्थः चाणूरान्ध्रनिषूदनः सहस्रार्चिः सप्तजिह्वः सहस्राक्षि सप्तजिह्वः सहस्राक्षि सप्तजिह्वः सप्तेधा सप्तवाहनः सप्तैधा सप्तवाहनः सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरनघोचिन्त्यो अमूर्तिर्नघोचिन्त्यो अमूर्तिर्नघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः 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 सहस्रार्चिः सप्तजिह्वः सप्तेधा सप्तवाहनः सहस्राक्षि सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः सहस्राक्षि सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अमूर्तिर्नघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अमूर्तिर्नघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अणुर्बृहत्कशस्थूलो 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 गुणर्भन्निर्गुणो महान् गुणब्रह्मिर्गुणो महान् गुणब्रह्मिर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्यः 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 प्राग्वंशो वंशवर्धनः प्राग्वंशो वंशवर्धनः प्राग्वंशो वंशवर्धनः अणुर्बृहत्कशस्थूलो गुणभ्रन्निर्गुणो महान् अणुर्बृहत्कशस्थूलो गुणब्रह्मिर्गुणो महान् अणुर्बृहत्कशस्थूलो गुणब्रह्मिर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्यः प्राग्वंशो वंशवर्धनः अधृतस्वधृतस्वास्यः प्राग्वंशो वंशवर्धनः अधृतस्वधृतस्वास्यः प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कथितो योगी भारभृत्कथितो योगी भारभृत्कथितो योगी
योगीशः सर्वकामदः योगीशः सर्वकामदः योगीशः सर्वकामदः आश्रमश्रमणः क्षामः आश्रमश्रमणश्यामः एक मिनिट पळा क्ष ಇಲ್ಲಿ पुढे विसर्ग स्पष्ट उच्चार करको म्हणून सांगितले क्ष केदनेत की ताजी पुढे विसर्ग मी सांगू का आश्रमश्रमणः क्षामः आश्रमश्रमणश्यामः श्रमणः क्षामः आश्रमश्रमणः क्षामः सुपर्णो वायुवाहनः सुवर्णो वायुवाहनः सुवर्णो वायुवाहनः भारभर्त्कथितो योगी योगीशः सर्वकामदः भारतकथितो योगी योगीशः सर्वकामदः भारतकथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमश्रमणः क्षामः सुपर्णो वायुवाहनः आश्रमश्रमणश्यामः सुवर्णो वायुवाहनः श्रमणः म्हणायची आश्रमश्रमणश्यामः सुवर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो धनुर्धरो धनुर्वेदो धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयितादमः दण्डो दमयितादमः दण्डो दमयितादमः अपराजितः सर्वसहो अपराजितः सर्वसहो अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः नियन्ता नियमो यमः नियन्ता नियमो यमः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयितादमः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयितादमः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयितादमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः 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 अभिप्रायप्रियार्होर्हः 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 प्रियकृत्प्रीतिवर्धनः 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 सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायप्रियार्होर्हः प्रियकृत्प्रीतिवर्धनः अभिप्रायप्रियार्होर्हः प्रियकृत्प्रीतिवर्धनः अभिप्रायप्रियार्होर्हः प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योतिः विहाय सगतिर्ज्योतिः विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्हुतभुग्विभुः सुरुचिर्भुतभुग्विभुः रविर्विरोचनः सूर्यः रविविलोचनः सूर्यः रविविलोचनः सूर्यः सवितारविलोचनः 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 विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्हुतभुग्विभुः विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्भुतभुग्विभुः विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्भुतभुग्विभुः रविर्विरोचनः सूर्यः सवितारविलोचनः रविविलोचनः सूर्यः सवितारविलोचनः रविविलोचनः सूर्यः सवितारविलोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता अनन्तो हुतभुग्भोक्ता अनन्तो हुतभुग्भोक्ता
सुखदो नैकजोऽग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोऽग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः आता 14 श्लोक वरला टाइम मात्र 5 ते 10 मिनिट भितरच तेच ते कोण आज का अंगारब्ब या की म्हणू जायना की कंटिन्यू करचे कशी कंटिन्यू करजेला आणि काल घंटे जाऊ का कसं करचे कंटिन्यू करचवा तुम्ही कंटिन्यू करूया म्हणा करूया म्हणजे पाय दवऱ्या कशी जाता जशी फाई करूया जयनामा आज का या एपिसोड हंगा मुक्ताय करूया फाई आणि ಸ್ವಲ್ಪ श्लोक मात्र वरला ताजी नंतर खंयचे एक शिकवून जाता एक परीक्षा म्हणून असता फाय तुम सगळ्यांकी एक श्लोक निंबिता करेक्ट सांगू का तेतवा करेक्ट प्रॅक्टिस केला की ना म्हणू आव फाई मकलता करेक्ट सांगलारी फाईच्या एपिसोड अंतू हे विष्णू सहस्रनामाचे ऑनलाईन क्लासेस की कसंच त्या मुक्ताय जाता करेक्ट सांगलार मात्र जयतनामा तुम्ही तशी जी प्रॅक्टिस करायची फाई लास्ट एपिसोड श्री विष्णू सहस्रनामाचे नमस्कार.